अस्सलाम वालेकुम मदा खड़ा लो खुशल खड़ा मन लगा प्यार वालेकुम सलाम हुकुम वदा मादाना छातो करे सका अदा मुंहिंजी ज़मीन आहे सिंधी मोहल्ला में छा तव्हांखे ख़बर आहे सिंधी मोहल्लो किथे आहे अच्छा सिंधी मोहल्ले में वाजी जमीन ना उते अगवानी कब्जो करे ठहन तव्हांखे अंदर अचणी कोन ॾींदा छा मूंखे वठी हली सघो था सिंधी मोहल्ला में जी जी हलो मां तव्हांखे ॾेखारां थो भाई किथे वठी आयो आहे ये अगवानी जो अदो ही आहे ही जेके वेठा आहिनि इहे अफ़गानी आहिनि छा जी जी अगवानी है अदो इन्हनि जो ही आहे चलो महिरबानी था तव्हां भले वञी सघो था बाक़ी मां हिन पाणे ॻाल्हायां ठीकु आहे अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम बड़ा तुम्हारा इधर क्या काम है क्यों आया है तू इधर माड़ा ही मुंहिंजी ज़मीन जा कागज़ आहिनि जमीन तुम्हारा कौन सा जमीन तुम्हारा जंहिं ज़मीन ते तव्हां वेठल आहियो इहा ज़मीन असां सिंधियुनि जी आहे ऐं बराए महिरबानी इहा ज़मीन ख़ाली करे ॼाण छॾा जाओ यहाँ से वरना सर उतार देगा तुम्हारा जी वठ ले जाओ अपना कागज बड़ा सर उतारो इसका सिंधी भाई हमसे गलती हो गई हम अभी तुम्हारा जमीन खाली करता है पेन तो बड़ा पेन दो ये लो हिन धरती जा वारिस असां सिंधी आहियूं पोइ अफ़गानी न ॿीहर अगरि हिते नज़र आए न सिंधी मोहल्ला में त टंगू बाहूं कटे रोड ते उछलाए छॾींदुमि सम्झी वएं